सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। त्रिपुरा नागालैंड में फिर से बीजेपी के हो गए वापसी। मेघालय में एनपीपी बनल सबला बड़गर पार्टी, बाकी विधानसभा हो गए त्रिशंकु। नागालैंड में पहली बार महिला विधायक बनलन हेखानी जखालू। पूर्वोत्तर के जीत पर कहलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, कुछ लोग कहत मर जा मोदी, बाकी देश कहा है मत जा मोदी। देश देशांतर मगहिया दलान अपन 104वां ऑनलाइन कार्यक्रम में हास्य व्यंग होली बहार के आयोजन कैल। एकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। उड़ीसा में शुरू करावल जाए ओबीसी सर्वेक्षण के काम। पीएमसीएच के डॉक्टर संजय कुमार गांधी सेतु से हो गलन लापता, उनकर गाड़ी गांधी सेतु पर भेटायल। 12 नरसंहार के आरोपी किरानी यादव के कोर्ट सुनैलक उम्र कैद के सजाए। तमिलनाडु में बिहारी सभे पर हमला के खबर अफवाह है, ये बात कहलन डीजीपी। सीतामढ़ी के सोनबरसा में डीजे के आवाज से जयमाला के बाद स्टेज पर बैठल दुल्हा के हो गए हार्ट अटैक से मौत। स्पेस एक्स क्रू 6 मिशन लॉन्च कयल गेल। एकरा में यूएई के पहिल अंतरिक्ष यात्री बनलन सुल्तान। जर्मनी से मॉरिशस जाइत विमान तूफान में फंस गेल, जेकरा में 20 यात्री हो गेलन घायल। एगो आंकड़ा मुताबिक दुनिया के 1/3 आबादी है मानसिक रोगी। गंगा जल आपूर्ति आव गया जी के डैम के आज भेटाए राष्ट्रीय पुरस्कार। गया एयरपोर्ट पर ड्रोन से अटैक के धमकी के बाद सुरक्षा बढ़ा देवल गेल। गया जी में होमगार्ड के बहाली में 3 गो अभ्यर्थी फर्जी पावल गेलन। बोध गया नगर परिषद में 10 गो सफाई कर्मी के हटावे के विरोध में सफाई कर्मी आंदोलन पर उतारू हो गेलन। 12 चट्टी में 60 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस नष्ट कर दिल। अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग के मास्कट होए शेरनी शक्ति। तीसरका टेस्ट में भारत के हालत एकदम से पातर हो गए। नॉकॉन लियोन लेलन 8 विकेट। ऑस्ट्रेलिया के भेटायल 76 रन के लक्ष्य। पहलका टेस्ट में दक्षिण अफ्रीका वेस्ट इंडीज के हरा दिलक। पीकेएल आयोजक महिला कबड्डी लीग शुरू कर सकत। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।